काना काना आजगा ही पारला काना काना चेष्टा कलो नुआ खाई रे ही पारला आजगा आज के का है ये देखो खीरी खीरी लाइट ऑन कर हां ये खीरी हैं इरा काना है जेटा एटा मिक्स वेज वाह फूलकोबी पनीर सब हो देई जे पूरा आज हां मिक्स वेज सुपर आउ काना আছে তারপরে এটা হইছে ছতি वाह এটা তো কালারফুল আছে পুরা ভাত এটা হইছে আমার আমিলা আমার জাতীয় তুন বলো हां আমিলাটা এটা হইছে পক্কা वाह সুপার এটা আমিলা সুপার আউ কানা করিছো রায়তা এটা দহি বুন্দি দহি বুন্দি রায়তা তার মানে কত বুন্দি রায়তা वाह थिकनेस अच्छे भल पूरा गाढ़ा আছে और नेक्स्ट এটা কদল ভজা এটা হচ্ছে কদল ভজা ওকে ঝুনগা ভজা তোমার ঝুনগা ভজা ওকে পুটল ভজা भी হইছে ওকে आलू भजा बेसार देकरी ना ओके सिजेगरी बेसार देकरी आलू भजा वाह सुपर आउ कणा आइছে भेड़ी हेडवा बापा এটা ওটা দেশি খাবার भेड़ी हेडवा हला এটা তারপরে এটা হইছে মাখন শাক ওকে কড্ডি দেকি না বড়িয়া এটা ভাত হইছে এটা ভাত এটা হইছে পুরি পুরা গরমা গরম ফুলি পুরি এটা আমার যেটা মেন পপচি এটা পপচি বেলা কি পপচি নি করি করি से ओपे छस्ती बने दी हम उगरा त छोटी छोटी ओपे कर दी बढ़िया बढ़िया बहुत आइटम है सलाद करनु सलाद हवा और की पापड़ चिप्स टिका बैंगन की छान